रे मोनू, खेती बाड़ी क्या हाल है भाई? खेती बाड़ी ठीक सै भाई। पाणी पुणी लगा दिया था? अब पाणी पुणी तो लगा दिया, सिरसम में तो जरूरत कोनी पाणी लगाणे की। अच्छा। गेहूं हम लगाणा पड़ेगा एक पगेवा पे। इब्बे तो कोनी लागे, 5-7 दिन में देखांगे सुनाई। भाई राम राम। आजा भाई। राम राम। आजा, बैठ, बैठ ले। मोनू, सब चोखा? खेती बाड़ी घणी होगी भाई, अर ज्यादा तू संभाल अकेला है। सोचूं था बंटवारा कर दे। के दिक्कत है थामने, जिब मैं संभालण लाग रहा, तो और घर न रहा, छोटा ही पढ़ा है, पढ़ी जागा। अरे यह सोचूं था, अकेला पे घणी जिम्मेदारी तेरे पर। अरे पढ़ लिख के नौकरी लग जाएगा, मेरी जिम्मेवारी तो हट जाएगी। ले भाई, शुरू कर। किस चीज की जिम्मेवारी भाई साहब? भाई खेत बांटण की बात करे। के जरूरत पड़ गई भाई? अच्छे कोन लागदे के? अरे अच्छे लागो जिब्बे तो कहूँ हूँ, कल भाई भाई में फूट ना पड़े, समझे? इस मारे कहूँ बंटवारा कर दूँ जमीन का। अपने तीनों के बीच में कुछ नहीं आओगा तो फूट क्यूकर पड़ेगी भाई? भाई, बे ने खेलण खाण दे ना, बंटवारा करेगा, इस पर खेती की जिम्मेवारी आओगी। अरे मैं संभाल लूंगा। अरे ठीक सै, उम्र के हिसाब से जिम्मेदारी पड़ जाए ना, तो बालक कामयाब हो जाए आगे चल के। और पढ़ लिख के नौकरी लग जाएगा, अपने घर में नौकरी हो जाएगी। अपन न्यू कहण जोगे हो जाएंगे, बाहर भी सरकारी नौकरी है। बाबू तो छोटे से छोड़ के मर गया था, बाबू वाला फर्ज तो आपने निभाया है। ये बाप ने थोड़ी खराब माटी होने देंगे आपकी। अरे वा जिम्मेदारी तो मेरे आगे आवे है, इस कानी देख के तो मैं न्यू सोचूं हूँ कामयाब हो जाए, लाग जाए नौकरी, फिर आगे चिंता खाई जाए भाई। उम्र का किसने के बेरा पाटा है, एक पाट आवा, दूसरा का भरोसा कोनी। किसी बात करे भाई, म्हारी दुनिया ऊपर ये बड्डा भाई का हाथ सै, इससे और क्या चाहिए हमें? भाई छोटे तू पढ़, और भाई ज्यादा चक्कर में ना पड़े, मैं जाऊँ खेत में, और तू पढ़ाई पर ध्यान रख, और अच्छा थोड़ा खान पीन पर ध्यान दे, देख देही में आराम दिखा है। ठीक सै भाई, मैं तो जाऊँ खेत में। ठीक सै मोनू। और वो खाद के कट्टे की बात कर ली उससे एक बार फिर। ठीक है। ठीक है। ठीक है भाई, मैं लाइब्रेरी में जाता हूँ। ठीक सै, तू भी। दोनों भाई बड़े लाडले हैं मेरे, भरत लक्ष्मण की ढाल। कई बार तो मेरे ते बड़ी बड़ी बात करवाई जा। इसकी ना शाम ना रोटी बना दूंगी मैं, ठीक है? अच्छा, एक बात और करनी थी तेरे ते। हाँ, बोल भाई। मैं न्यू कहूँ, मेरी माँ की तबीयत खराब हो रही है और घर ना जाना है, तो काम तो हो गया है, मैं तैयार हो लूँ? उषा, मेरी माने ना, तो तू इब रुक जा जाण तै। होली का त्योहार आ गया और सिरसम आई खड़ी है। फिर बेबे, आई मैं कित कित हो लूंगी। के कित कित होना है? इब कल मेरी माँ का किमे हो गया तो फिर के करूंगी मैं घर ना जाके ने? किमे ना हो बेबे, अरे या तो चालती ठंड सा लाग जाया करे है। तो यो चालता काम सै, यो भी होंदा रहेगा। मन्ने मेरी माँ जरूरी सै। देखिए सबिता किसी किसी बात करे है। जीजी, सही कहवे है। और माँ भी तो जरूरी है, बीमार हो रही है तो जा लेने दो। काम इतना जरूरी कोनी होंदा जितना इंसान जरूरी होवे है, फिर वा मेरी माँ है। और अपना काम भी के है, डांगर ना ढोर ना, घर का वो तो हम कर लेंगे। एक घर का तो कर लेंगे, सिरसम आई खड़ी सै। तो सरसम मैं काटूंगी के जाके ने? सारे रहे घर ने, तू रही, सबिता रही, जेठ जी रहे, देवर रहे, सारे सैं घर ने, ना तो मजदूर लगा लियो एक दिन। ओए, जरूरी थी के थमने जीजी तै पूछनी? जाना तो चली जावे, इब तो पूछ पूछ कर। फिर या कह कह कर बाद में, अक मेरे तै पूछ कर ना गई, बड्डी सै। तो घर के भी जरूरी होवे है। सबिता, इतना ना, मेरी बेटी समान सो, मेरे बालक समान है वो। मन्ने है ना कदे न्यू नहीं सोची थी अक थम इतनी ऊपरे तो होके न मेरे तै बात करोगी। हाँ तो बेबे, मैं भी यही बात कहूँ हूँ, अगर तेरा कल किमे होगा तो तन्ने छोड़ के चले जावांगे के? हम भी उसके बालक सां। अरे इब तो ऊपर होए कोनी। हाँ, प्यार तै पूछी थारे तै, जब ना ही मानोगे तो ऊपर तै भी होना पड़ेगा। और के इतना मान सम्मान देण लाग रहे हो तो मैं तो पूछ के जान लाग रही हूँ। ए, खड़ा कर ना ले, जा तैयारी कर ले ना। जान की। जाओ, अपने खसमां तै बूझ के जाइयो, मेरी गलती होगी जो मन्ने थारे तै मना कर दी। जब सारे काम खसमां तै पूछ कर करने हैं ना, तो फिर थारे तै काम पूछां भी ना गे के मैं। जा ना तू, कर ले तैयारी जान की, माफ कर लो काम। मन्ने तो कदे सोची ना थी कि मेरे सूही इतनी भी बोलेंगी। रोटी खा के चली जिए, रोटी बना दूं। रोटी तो बना ही राखी है, खा लेगी। सही है, मैं भी अपना आराम में कर लूँ थोड़ी देर। कर ली तैयारी? हाँ, बस बैग तो हो गया पैक। अर बात सुन, आराम ते जाइए और आराम ते आइए। कोई जरूरी कोनी तगाजा करण की, आप कर लूंगी घर का काम तो मैं। ना, तू रही, मन्नै तगाजा के करना है? हाँ, अर देख ले, आज लग इसकी सुण सुण के चालां थे ना, तो या तो नू सोचा कि ज्यूकर मैं कहूंगी नुए रहोंगे। इब इसके लेखे तो चाहे म्हारे माँ बाप मर जाओ, इसका तो कोई फर्क ही ना पड़ता। और नू तो देख ना, इसकी पूछ तो करां हां, अगर पूछ ना करांगे फेर कित जागी आ? वो तो शुक्र आज स्यामी हो गए ना, तो जमा दबा के राखै रे। और देख ले, आज स्यामी हो गए तो क्यूकर रोण नै होगी, आज म्हारे खसम हो गए, कल तो इसके बाळक थे। रो के भी तो दिखावेगी ना, इब उन्हें सिखावै भी तो गी जाके ना के थारी बहू नू बोली। तो सिखाए जागी, म्हारे तो कुछ फर्क ना पड़ता। फर्क क्यों कोन पड़ता? अपणा ना काबू में कर ले, कदे उन्हें सिखा सुखू के ना अपणा कान कर ले, फेर किम्मे कोनी हाथ में आणा अपणे। इस बात की क्यों भड़क ले रही है? और सिखा दूंगी, सिखाण में के मैं पाछे हटूं हूँ? मेरी आदत का तन्ने नहीं बेरा। रहण दे, तेरी आदत का ना दाऊं बेरा सै। इब वा मीठी बोली अर तू पिघली। यो वहम तो काढ दे अपणे दिमाग में तै। इब तो पिघल ली मैं उकी बातां में, इब तो पत्थर हो ली उकी सुण सुण के और उके लखण देख देख के। ठीक सै, इब इन बातां नै तो छोड़ दे, मैं तो घर नै जाऊं सूं अर तू एकली रहगी, दाऊं रहिए। दाऊं रह लूंगी, पर तू भी तगाजा करके आइए। और ताई ठीक हो जा ना जल्दी से, तो फोन कर दिए। ठीक सै, मैं माँ का तो ध्यान रखूंगी। मैं एक बार तैयार हूँ, और तू नू कर, चली जावा, कदे आड़े कान लगा रही हो। चाह पाणी बनाऊं के, कुछ पी पा के जाओगी? ना, रहण दे, रोटी खाई है मन्नै, तन्नै खा ली के? ना, खाऊंगी मैं तो, तन्नै नुए बता। टाइम तै खा लिया कर ना, या नुए कह कह के करवा के ना सारा काम करवा लेगी। ठीक सै, हो ले तू। और खेतां में चली जाइए, मजदूर लगा लेंगे आपे। पागल हो रही है के? खेतां में करण आले लखण दिखेंगे तन्ने मेरे? मैं तो जरूर खेतां में जाऊंगी। इसका भरोसा कोनी, चाहे तू लहंगा पहर के बैठ जाए ना, जब खेत में ले जाणी होगी ना तो ले जावेगी या। इन्हें तो बाद में संभालूंगी। क्या हो गया? क्यों सुबकण ला रही है? के करूं, मेरी कोई इज्जत कोनी घर में। इज्जत कोनी? हाँ। किसी बावली बावली बात करण लागी? कई दिन हो गए देखती देखती, मन्नै आप तै ना बताई, और आज कति सर तै पाणी जा लिया, फिर मैं तेरे धोरै आई हूँ। बात के है, बताओ भी की। मैं बर्तन मांजण लाग रही थी, उसे नू बोली, मैं घर नै जांगी, मेरी माँ बीमार हो रही सै। मैं कहा, बेबे तू इब रहण दे, ऊपर तो त्योहार आ गया और सिर समाई खड़ी है। नू बोली, ना, मैं तो जांगी। वा छोटली कह है के गुट्ठा सी, तू इस तै के बूझै है? तन्नै जाणा है तो जा तू। उसके जवाब सैं छोटली के ये। कड़े तू बाळकां की ध्यान दिमाग पर लगाण लागी। एक बात बता, मन्नै मेरे देवर मेरे बाळकां जिसे राखे, और मन्नै कदे उन तै ना भाभी का वो नहीं दिया, मन्नै माँ का दर्जा दिया। और आज वो मेरे घर में आके न, और मेरी इज्जत कोनी, मेरी इतनी वाह होगी, वैल्यू भी कोनी माड़ी सी भी। बस, बस, मैं समझाऊंगा इन्हें। आजा। बस कर, बस कर, आजा। आजा इब। जाणा तो मैं भी चली जाती। मन्नै भी न्यू सोची थी इनका माँ कोनी, और माँ आला मैं दिन निभा के दिखाऊंगी। बाळकां की बात का बुरा नहीं मान्या करा। फिर अपणे मुंह में के फर्क रहेगा? उन ढाळ जिद करण लागे तो अभी। आजा, मैं समझाऊंगा। मैं तो सोचा तेरे खातर पालक ले आऊंगा, सारे बाळकां नै पालक खुआओगी। आड़ै किमे और बात चल रही है, बैठ, आजा। माँ अच्छी बात करण लाग रही, मैं क्या तो नाटण लाग रही हूँ। एक बार थारा जमाई नै आ जाण दो, उसे पूछ के जाऊंगी। कित गई? आड़े हूँ। ठीक सै माँ, आ गए, मैं एक बार बात कर लूँ, फिर तैयार होकर ना मैं चालूं हूँ बस। किसका फोन आ रहा है? मेरी माँ का फोन आ रहा है, और थमनै के बेरा कोन माँ बीमार हो रही है, फिर थमनै कड़े फोन पर भी ना पूछदे, जाण की तो दूर बात रही। अरे तो जांदी ठंड है, लाग गई होगी, खांसी जुकाम का टाइम हो रहा है। मैं के नू कहूँ हूँ, तो बेरा तो लेणा चाहिए ना। आप जमाई हो उनके घर के, अरे इकलौते हो। तो जमाई तो है, पर अपने भी तो सीजन आ रहा है, लाम नहीं आ रही सारे किल्ला में, गेहूं में पानी चालण लाग रहा है। संभाल्या होंगे, मेरी होई तो थी बात एक बार। तो मैं तो ठीक सूं, खांसी जुकाम हो रहा है, इतना तो होंदा ही रहा करे। इतना कोनी हो रहा, आज तो घणी हो रही सै, जाके ना मेडिकल में एडमिट करवाणी पड़ेगी। और मैं जाऊँ हूँ, बस आपकी मारी डट रही थी मैं। अक आप आ जाओगे, एक बार पूछ लूँ। कित जाओगी घर नै? के करेगी घर नै जाके? भाभी तै पूछी तन्नै? पूछी थी, लेकिन वा आडी टेढ़ी बोली। नू बोली, के करेगी घर नै जाके नै? ब्याह कर दिया, इब आड़ै की सै तू, नू है, नू है, के बात है? तो गलत तो कोनी कही उसने। हाँ। अपना भी घर देख ले, इब घर तो तेरा यो है। तो वा मेरी माँ सै, उसने मेरे तै जन्म दे रखा, उसनै नू बीमार क्यूकर छोड़ दूं? तो फिर ब्याह क्यों करवाओ थे? तू तेरी माँ धोरै रह रे, उसकी सेवा करे। आप तो ना टेढ़ी बात करण लाग रहे हो। टेढ़ी बात मैं करूँ हूँ? आज तक किसे की छोरी घर नै बैठी सै? वा तो समझाणा चाहूँ मैं तन्नै, किसे की छोरी घर नै कोनी बैठै, ब्याह पीछे उसका अगला ही घर बार हो जा है। अर तू एक काम करे ना, ये खेती आला काम दबवा दे, फिर दोनों जणे चाल पड़ांगे। अच्छा, इब थारी खेती की बाट देखूं, वा कद निमटै अर कद मैं घर नै जाऊं। जै इतणे मेरी माँ कै किमे हो गया, तो मैं क्यां कै लागूंगी फिर? तो उल्टी लेगी पड़े सारी बातां नै, किमे कोनी हो उसकै। मन्नै ना बेरा, मन्नै जाणा सै, अर सैड़ दे कपड़े बदल ल्यो अर छोड़ के आओ मन्नै। तन्नै जाणा है तो तू जा, अर थोड़ी बड्डे छोट्यां तै बोलण की भी तमीज ले लिया कर। के बोली तू भाभी तै? मन्नै किस तै के कह दी? तेरी भाभी नै जिसे सवाल करे थे ना, इसे उसनै जवाब भी मिल गए। हाँ, उन्नै जवाब मिल गए, तन्नै आवें सारे सवाल जवाब, तेरे तै घणी बड्डी है वा। मैं नू कहूँ, बस का टाइम हो रहा, चुप चपाला छोड़ आ जाके नै। मैं तो जांदा कोनी, तन्नै जाणा हो तो चली जाइए, अर जाणा तो सोच समझ के जाइए। के कहणा चाहूँ? आया था, चाह ना पाणी, सारा दिन थक्या थकाया, ये घर नै कलेश। मन्नै लाग्या हांदे भर दिया। बेरा ना के करवा के हट गया तो। सारा तो घर का धंधा फूको, इब बता घर नै भी नी जा सकदी। इनकी इजाजत ल्यो। नू के काम चालै है, किमे ना किमे करणा पड़ेगा। इस माँ नै और खा ली मैं तो। के सही बे? ना कोनी आंदी मैं, मेरी ना बाट देखियो। जीजी, के होया? क्यां तै छो में हो रही है? के, हांदे भर दिया उसनै, नाट गया, नू बोल्या कोनी जाणा घर नै। वो तो सुण ली मन्नै अपणे कानां तै। देख ले, इसे बात का डर था अर या ए बात होगी। बेरा था मन्नै, जो तो तेरे तै नू कहूँ थी, जल्दी ही चली जा, जब तक तेरे संगार ना खत्म होवे। जै मैं बिना बताए चली जांदी ना, तो बड़दंग बाजै घर घर में। बाजे जा रे, ये तो ऊं भी बाजणे थे, इब भी बाज गए तो। ठीक सै, ना तो मैं किते जांदी, देखूंगी इनका काम में जरूरी है के। क्या मेरी माँ तो जरूरी है कोनी किसे नै। ना, क्यां काम कै हाथ ए कोनी लगाणा, आप करेगी ना जब बेरा लाग जाएगा, कितना भरेगी या। फिर तू रसोई में के करे है? मैं तो इब थारी बोल सुण के आई हूँ, लाग तो रसोई में काम में रही थी। कोई बात कोनी, जब मैं ना जाण दी ना, तो घर तो इनका भी ना बसण दूंगी। के मतलब? मतलब तो तेरै आप समझ में आ जाएगा, जुकर मैं कहूँ ना, बस नू करी जा, ये तो आप लाइन पे आ जाएंगे। करना के है? टाइम आण दे, वो भी बता दूंगी। इब कौन सी न्यारी खिचड़ी रंधेगी? तो भाई थक गए रे। अरे आ गया के भाई तू? हाँ, आ गया भाई। उरै आ एक बार। आ जा। वो काम आया, भर के ले आऊं? बस, बस, बैठ जा। नाली संभार आया? हाँ, संभार आया भाई। हाँ भाई, एक बात बता। म्हारे लाड प्यार में किमे कमी रह गई थी? किसी बात करे भाई? के बात होगी? बात बता मन्नै। ओ भाई, उषा घर नै जाण की कह थी। तेरी भाभी नू बोली, सरसम कट जा है, फिर चली जाइए। सही बात है। फिर के था? भाई, उल्टा सुल्टा बोल पड़ी तेरी भाभी नै। उषा? हाँ। भाभी के सामने बोली? हाँ। अरे वाह भाई, मेरे आगै रो के बताण लागी, उषा मेरे सामने बोली। समझाइए भाई। इब्बे गया मैं, इब्बे समझा। अरे सुण, प्यार तै समझाइए, बाळक के सै एक बार। बाळक तो के सै भाई, ब्याह दी थी, इब के बाळक ही रह जागी। ठीक सै, मैं मेरे हिसाब तै समझा दूंगा। ठीक सै। बस, सारी हाण इस काम पे ध्यान दिए जाइए, घर की बातां पे तो ध्यान दिए मत। अक घर में के चाल रहा है, घर में चाहे तेरे नाम की आग लाग जाओ। सुणे है? मेरे तै बात करे है? बहरा हो रहा है के? 5 मिनट हो गया अड़ै बोलती नै। के हो गया इबे? घर की बातां पे भी ध्यान दे लिया कर। तेरा ब्याह भी हो रहा है और तेरै लुगाई भी है। सै ध्यान? के हो गया? तो बात भी हुई होगी किमे। तो इस काम तै ध्यान हटेगा जब तो बेरा लागेगा ना घर में चाल के रहा है। एक बात बता, अपनी भाभी ने समझा को नहीं सकता? कौन सी ने? बड्डे आली ने, बड्डी है चाली। बड़ी आली भाभी, पहली तू माँ कहा करती, इतनी तौली टून क्यूकर बदली तने? तो टून तो बदलेगी, जिसे जिसे उसके काम है, उके कारनामे हैं, तन्ने लगे उस हिसाब ते इब भी हम उकी इज्जत करे जांगे। वा बीच आली जीजी घरां जाओ थी, जाण ना दी, और थारा भाई सिखा दिया वो न्यारा। वा तो कल ने थमने भी सिखा देगी, म्हारे भी जूत बजवा देगी फेर। बड़ी भाभी किमे कहंदी होगी, तो सोच समझ के कहंदी होगी, किमे काम हो गया उसने। हाँ, हाँ, बड़ी भाभी तो सीता है, कदे गलत कह नहीं सकती, कदे गलत करे नहीं सकती, है ना? फिर छोटण दी भाभी के करेगी? के करेगी? घरां जागी अपने, और मैं भी चली जाऊंगी घरां। थारी भाभी ए कर देगी थारा, जे थमने भाभी ए भाभी दिखे है तो। भाभी ने आज ताईं हम बालकां की ज्यूं पाले हैं, कदे गलत हो ही नहीं सकती भाभी। अच्छा, मतलब कहना के चाहवे तू कि हम गलत हां? गलत कोनी थम, लेकिन जितनी कहूँ उतना मान लिया कर तू। और श्यामी ना बोली दोबारा। थारी मान मान के ने इतना टाइम हो गया थारी भाभी की सुनते सुनते, मेरे बस की कोनी उसके पैरां की जूती बनना, ठीक है? तन्ने जे तेरी भाभी की पूजा करनी है ना, वैसा करे जा, उसके पैर धो के पी ले, पर मेरे बस की तो या गुलामी करनी है कोनी। ये तेरे बोल कोनी है, भाभी सिखाण लाग रही है तमने। समझा दी भाभी ने भी आराम ते, ये बात किमी कोनी बिगड़्या है। के बात? मेरे में खुद का दिमाग कोनी, मेरे में अकल कोनी, अक थारी भाभी सिखाओगी जब ए दिमाग आओगा। मैं तो ना साफ सी बात कहूँ, न्यारा हो जा इब, मन्ने ना रहना इब तेरी भाभी गेला। इब न्यारा होण वाली बात कित तै आगी? क्यों, आ क्यों ना गई? ना मैं कमांदा, कित तै चलावांगे घर? क्यों, तेरा हिस्सा कोनी इस घर में? हिस्सा लेके कित जागी तू? एक इंसान होया कर जिसके ऊपर हाथ होया कर बड्डा का, उनका बड्डा का हाथ अपने सर पर चला जाए तो कित बड़ांगे आपां? ना न्यारा होवे ना तो समझा दिए अपने भाई भाभी ने, हम आज के बाद उनका कुछ काम ना करां, अपने बना लेगी और खा लेगी। हाँ, इब हम अच्छा लागा हाँ समझांदा। कमाल है भाई, देखो कित तक पहुंचे या गाड़ी। हाँ, कित जा मुंह ठा के ने, कड़े धक्के खा के आई है, और किसकी चुगली लगा आई? थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी के तने? ले बे। ये मैं क्या बोल रही? आए, क्या बोल रही हो? शर्म नहीं आंदी? शर्म तो तन्ने कोनी आंदी। फेर सर पे बैठ के न जा ले वहाँ। बड्डे आले से कोई काम है? बड्डे के काम ये ना होया करे, डग डग करती हांडे जा। बड्डे के इतने काम हो सैं बेबे, प्रसाद ल्याई सूं, यो खा ल्यो। हमने जरूरत कोनी तेरे प्रसाद की। के बेरा कित तै 20 रुपए के केले ठा के ल्याई है, प्रसाद का नाम और धरे है। क्यों, भगवान ने भी बदनाम करने लाग रही सै? तू है ना चुगली कर सके है, सत्संगा में बैठ कर राम का नाम लेना तेरे बस की है कोनी। मन्ने कोई चुगली ना करी बेटा, ठीक है। रहण दे सती सावित्री, डट जा, क्यूकर मीठी बोल रहा देख। ना, घर में रह के घर का काम तो होवे कोनी। घर में तो तन्ने दो दो नौकरानी छोड़ रखी है ना, तू क्यां ने काम का हाथ लाओगी? बाहर डालो चाहे तेरे तो सब दिन। सविता, थम काम की भूखी सो, मन्ने काम करया है अर मैं और कर ल्यूंगी। हाँ तो करेगी, और कौन करेगा? अड़े गुलाम ना हां किसे के, ब्याही आ रहे सां, अर तू भी अड़े ब्याही आ रही सै, सासू ना सै हमारी। ना, मन्ने मेरा घर संभाल के राख्या है, अर संगवा ल्यूंगी। हाँ, तो तेरा घर सै, हम क्यों धंधा फूकां? हाँ, हाँ, तन्ने संभाल के राख्या, आज लग ना, इब लग तो ईंट ईंट खिंडी पावां अड़े। ए, राख्या सै मन्ने संभाल के ना, तो और राख ल्यूंगी। हाँ, तो इब भी संभाल ले, म्हारे बस की कोनी थारा धंधा पीटना, कर लिया कर आप। हाँ, बोल, तू है ना हमारे। कुण कहवे है, तम काम कर लियो, टाल मारो। ना, ना, तू क्या कहवे सै? तन्ने अपना लोग सिखा दिया और उसने मेरा लोग सिखा दिया। म्हारे लोगां ने सिखा सके तू, और तो कुछ बस की तेरे है कोनी। सविता, बोलण तै पहले सोच तो ले। थारे लोग मेरा क्या लागे है? मन्ने कदे देवर का नाता ना बरत्या, मन्ने औलाद का ए बरत्या सै। अर आज जो थम कह रही हो ना, सुथरी बात कोनी। तू तो घणे सुथरे काम कर रही है ना, देश बना का गाबा पड़्या है, उन्हें धो ले जाके, हांडण के बजाय। आजा। किसका गाबा? तेरा? अक तेरा? सारयां का, जितने घर में सै। तू ए तो कहवे घर मेरा सै, तो संभालेगा कौन? तू ए संभालेगी, म्हारा बस का ना सै, और ना म्हारे पे उम्मीद लगाइए। सुदेश, तेरी गैल बहुत गलत होण लाग रहा है। के सोचा थी, अक बुढ़ापा अर तेरा बहुत सुथरा लिकड़ेगा? ना, बुढ़ापा कोनी लिकड़्या सुथरा। मेरी गैल तो बहुत भुंडा होण लाग रहा है। एक भी फाल नहीं पड़न देती। Our new कह लत्ते धो ले, इनकी तह कर ले। इनके आगे तो मैं बांदी बन के ना रहूंगी ना, तो दो टूक मिल जाएंगे, और ना तो मन्ने ना मिले। मेरा तो प्रसाद भी ना पकड़या, मैं के इसमें के मैं करके ल्याऊं थी। ले, प्रसाद खाओ तो खा लियो। के हो गया भाभी? भाभी, हाँ। के हो गया? कुछ ना, लत्ते धोऊंगी। फिर रोण क्यों लाग रही तू? आसंग कोनी। और थारे लत्ते दे दो, धो दूंगी ये भी मैं। उसका क्या हो रहा है? वा धो देगी, छोड़ दे इन कपड़ा। ना अंकित, मैं ना चाहती थारे घर में कलेश होवे। मेरा जब तक था, मेरी इज्जत थी, ये मेरी कोई इज्जत नहीं है। इब के कह दिया उन्नै, नू बता। ये तो बस थारे आगे आगे पाणी भरूंगी और थारा झाड़ू पोछा करूंगी, लत्ते धोऊंगी, तो मेरी दो रोटी मिल जाएगी, ना मन्ने कोनी मिले। उनने तो भाई साहब छाती पा ला ली। कोई ना भाभी, तू, मैं करूंगा बात उनकी। इन कपड़ा अंदर दे, मैं उसको धुआ लूंगा, छोड़ दे। ना, तुम अपना घर में दाम रहो। भाई मोनू, ये रोज रोज की लड़ाई मेरे तो दिमाग तै बाहर हो रही है भाई। मैं तो पहले भी कहूँ था, न्यारे हो जाओ। आज अच्छे दिन आए, खेती बाड़ी ठीक चल रही है, गाड़ी ले ली, सारा परिवार मौज में था, पर क्यों ठीक हो रहा है? न्यारे हो जाओ भाई, किस तै न्यारे हो जाओ हम? ये तो न्यारे करवा के रहेंगे। वो किस तरह न्यारे करवाऊंगी? हाँ। दोपहर की घटना बेरा थी। भाभी के स्यामी बोली सविता और उषा, रुआ राखी थी। भाभी। मैं एडिटिंग लाग रहा जब मैं बूझी थी। भाभी प्रसाद लेके आई, मैं बूझी, भाभी के हो गया? भाई मोनू और अंकित भाई, दुनिया का दस्तूर है, दो भाई होंगे तो न्यारे होंगे, और न्यारे होने के भाई पले बड़े कोनी, सारे बड़े हैं। और भाई राड़ तै बाड़ अच्छी हो, गांव वाले तमाशा देखें, तीन भाई में फूट पड़ गई। भाई, दुनिया ने म्हारे तै खाण ने कोनी दिया। बाबू ओड़ ने छोड़ के मरया था, ये तो कती बालक था, मन्ने देख राखे हैं वो दिन। ये काल की आई होड़ी, अपन न्यारी कर देंगे के? मैं बचपन तै आपने देखता रहा हूँ, भाभी ने देखता रहा हूँ। मेरे खातर तो माँ बाप तुम हो, एक थमने छोड़ के कड़े जाऊंगा मैं? अरे मैं थारे तै न्यारा सूं, पर दो भांडे न्यारे टिक जाएंगे तो के दिक्कत सै? भाई, मैं उसने छोड़ सकूं, अरे मैं उसने भेज दूंगा कहीं ना। म्हारे तीनों भाइयां का बीच में उन्हें पाचर मारी, के मतलब उसका? काल की आई होड़ी, भाभी हुक्म चलाओगे के वा? म्हारी माँ है वा, और उसके या बात समझ में नहीं आ रही, लेकिन आज समझा दूंगा मैं उसका, आ जाएगी समझ में। भाई, बराबर की भाई नू कहा करें, दोस्त भी हो और भाई भी हो, बराबर के हो रहे हो तो ठीक। और मेरा धर्म था, मन्ने निभा दिया, दोनों बराबर के कर दिए भाई। इसके बाद भाई, थमने तो थारा सारा फर्ज निभा दिया, म्हारा फर्ज रह रहा है। बीच में दीवार आनी, मैं चाहूँ बीच में दीवार आ जा, अलग अलग घर बसावां, और अपना खुद का घर में आ जा भाभी। अपनी हुकूमत चलावां। भाभी की तू हुकूमत चला, जो भी कहे अपना अच्छा खातर कहे, और या बात उनका समझ में कोनी आवे। उनका आ जाएगी भाई समझ में, उल्टी बोली भाभी तेरे तै। मोनू, कोई बात कोनी, कह दी उनने, उल्टी बोल लो, कोई बात कोनी। मैं तो थमने न्यू कहूँ हूँ, राजी राजी न्यारे हो जाओ। हाथ क्यों जोड़े भाभी तै? हाँ। अरे किस तै न्यारे हो जावां हम? किसी बावली बात करे है, न्यू ही भाई बोलण लाग रहा है, या बात थम कहण लाग रहे हो, न्यारे किस तै हो जावां हम? थम तो कहो हो न्यारे ना होवां, अर थारी लुगाइयां ने बूझ के देखो। लुगाइयां की सै भाभी, वो काल आई है, हमने कोनी इसी लुगाइयां की जरूरत, हमने म्हारे भाई और भाभी चाहिए। बेटा, वो ए लुगाई हैं जो घर ना मन्ने चूट चूट खां सैं, our new कह हैं, लत्ते धो, झाड़ू पोछा करे, ये जवाब मिलण लाग रहे हैं मन्ने। कौन सी ने कही है बात तेरे तै? भाई दोनों रुक। की दोनों। भाई रुक, अलग अलग समझाने तै किमे फायदा होगा? न्यू ना बुलाओ और समझाऊंगे। बड़ा भाई किमे कहेगा, भाभी किमे कहेगी, किमे अकल आओगी उसके। बुला उन्हें। बुला के ले, तू जा। दोनों वाले बुला ये बात सै, दूध का दूध और पानी का पानी उड़ै छेड़ेगा। यो मामला कई दिन तै चल रहा है भाभी। इन्ना तो बातां ने घणे दिन हो गए। और हमने आज बेरा पाटा इस बात का। सर पर तै पानी उतर लिया जब थारे आगे रोऊं सूं मैं, और के कहूं सूं, तेरा भाई ने भी ना बताऊं थी मैं। तू रो ना भाभी, आज फैसला हो जाएगा। कोई इतनी बात होली, थमने म्हारे तै बताई नहीं। अरे भाई, हम तो न्यू सोच रहे हैं, बालक सै, ले समझ जाएंगे, बालक बुद्धि है। पूरे गाम में बड़ाई लेके दिखाई है मन्ने, माँ आला निर्णय निभा दिया मन्ने, और तेरा बाप आला तेरा भाई ने निभा दिया। भाभी रो ना, तू चुप हो जा, ये आगे भी ना पूछांगे। भाभी क्या कहने लग रही है? तू इसे उल्टी बोली है? क्यों, इसा के कह दिया? जो सच्चाई वाए बोली है मन्ने तो। तू इब्बे कोनी चली डिगरी ने, और तू इतनी बोलण लग रही। अरे! शर्म नहीं आवे? अरे, मेरा होंदे तो बहुत पाटो। बैठ जा। तो दिखे कोनी भाई किस तरह बोलण लग रही है? क्यों कर अरे, तो हम भी बैठे होंगे। ए बेटा, रुक जा। जब तेरी भाभी बोला, जब ना देखती था मैं। सारा करम, ये सारा करम इन्ने का है। पड़ गई होगी कालजे में शांति। बोड़िया चुप हो जा, नहीं तू पिटेगी। बोला कौन रे? सविता, शर्म तो कोनी आंदी होगी। तो मन्ने के कहण लाग रहे हो थम? अरे ओए, बैठ जा। भाई, मन्ने कोई सी लुगाई की जरूरत नहीं। अरे मैं जान दिन ने, जो लुगाई, जो मेरे भाई की भाभी की इज्जत नहीं कर सके, जो भाई के करां मैं? जो भाई और भाभी माँ और बाप समान है, उन तो तुम कदर नहीं करण लाग रही। बतेरी कदर कर ली और कितना। भाई, न्यू करी ना कर। गलती बड्डा है। अरे किसी बात कर तू? ना, मैं कोन राखूं ना। मन्ने कोनी सी लुगाई की जरूरत। बैठ जा। किसी बात पर अपना जाना जा। ताऊ, गलती बड्डा तै भी हो जाया करे। न्यू कोनी छोटे गलती करया करे। इनकी गलती दिखेगी अक ना दिखे कदे थमने? अरे गलती बताओ तुम। चल बताओ भाई, गलती के है? भाई पूछ, गलती पूछ। ये बनो इनमें गलती कोनी, हम ओड पाले थे इनने। हमने इनका बेरा कोनी किसे है। बेटा। भाई, तू हाथ क्यों जोड़न लग रहा है? म्हारी गलती या होगी कि हमने बालकां की ढाल पाले हैं। या गलती है भाई थारी, इनने तो शर्म कोनी आओ इस बात की। अरे किमी तो शर्म कर ल्यो। भाई, बालकां ना लड़ो। अरे बेटा, हमने जिस तरह ये पाले हैं ना, हमारा जी ने बेरा, हमने वनवास काटा है बेटा। अपनी इच्छा, अपनी औलाद प्यारी कोन थी हमने, हमने दो भाई प्यारे थे। अरे रही बात थारी, म्हारी पसंद थी बेटा थम। इनने देख के बात कही थी, भाई भाभी जिस तरह थम ल्या दोगे ना, हम तो उसे राख लेंगे। अरे बेटा थम नहीं, थारा खानदान देख्या था हमने, थारा खानदान बहुते बढ़िया था बेटा। अर सै, लेकिन बेटा अगर थमने न्यू लागे है कि इस घर में हम बेकार हाँ, थमने परेशान करा हाँ, तो भाई किसी बात करे, हम चले जावां। थम खुश रहो बेटा, पर न गाम में तमाशा ना दिखाइए बेटा। हम भी साथ चल लेंगे। आजा सैन, चलांगे, आजा भी चलांगे। ना, ना। ताऊ जी, गलती होगी म्हारते, माफ कर दो हमने। हम भी तो थारे बालकां के बराबर हैं, और गलती तो बालकां ते होया करे। और मेरे बच्चे हो थम, इस घर की शान हो बेटा, और इस घर में इतनी खुशी है जिसका अंदाजा भी गाम ने नहीं बेरा। इस घर में इतनी अच्छी खुशियां बेटा, थारे खातर है। खूब फूलो फलो। और बेटा, हम तो बूढ़े हो गए, हम तो थारी खुशी में खुश हाँ। थम जो खाओगे वो हम खावांगे, जैसे तुम बोलोगे वैसे रहांगे बेटा। हम हाथ जोड़ के अपनी गलती मांगा ताऊ जी, आखिरी बार हमारी गलती माफ कर दो। आगे तो शिकायत का कोई मौका कोन देवांगे। आगे तो हम जीजी ते भी कदे ऊंची आवाज में ना बोला। माना हमारी गलती थी, पर म्हारा अपनी गलती का पछतावा है। समझ तो आई, फिर लेट आई। कोई बात कोनी बेबे, काम कर लो। और तुम मेरी बेटी बराबर सो, और मैं तुमने कुछ नहीं कहूँ। कर लो काम। चलो, आ जाओ। जाओ, थम रोटी बना लो। आ जा भाई। चल ठीक है भाई, मैं भी चल लूँ। ठीक से भाई, कर दो भी काम। भाई, ये किसे किसी काम आ रही थी, नहीं तो मेरा ससुरा, मेरी सासू बढ़िया आदमी है, बढ़िया बात बताया करें। तू भाभी तो एक बात तो करिए, अपने घर में कौन लुगाई आवे, कोई ना कोई तो सै जो काना फूसी करके जाओ। नहीं तो अपना घर का माहौल ऐसा तो कोन था। अरे ये हो है कुछ दिन तक, कोई ना तो कोई सै जो घर में फूट डालने की कोशिश कर रही है। तू ध्यान रखिए, भाभी ने बताइए भाई, अर घणी चिंता ना करे, ये तो सारे काम ठीक हो गए।